अस्सलाम वालेकुम संगत छाला खुश लगो पियो आ। अरे वालेकुम सलाम संगत खैर खैर अल्हम्दुलिल्लाह। बुधाए बाबा कीअं अचणु थियो आहे? यार असां तोखे ॻोल्हे ॻोल्हे होॾो दुकान तो पुछा कई जे तुंहिंजी, पर चङो थियो हिते मिली वियो आहे। पोइ जेको आहे चांहि भाई मां वटि कोन थी, जेको आहे न मुंहिंजो मुंशी छुटी ते वियो आहे, इन करे यार। यार तुंहिंजो यार भलो आहे, सखी लॻी थी पियो, नालो ई न तो ॾाढो सलाह आणे थो पियो। राजा तुंहिंजी चांहि जी ज़रूरत न आहे बाबा, तूं चयो मन असां ईअं सम्झूं पी वियासीं, पर आयासीं हिन जे करे त मुंहिंजे हिन दादले भाउ जी शादी आहे ऐं प्रोग्राम रखियो आहे जीलानी शादी हाल में। राजा ख़बर थी 5 ढोर वॾा हूंदा आहिनि, 10 मण जा छेला घणा आहिनि दादा? 15-20 छेला बि अथी ईंदा आहिनि बाबा, दोस्त बि ईंदा। यार सफ़ा मारे छॾियो, शादी जी दावत ॾे थो, 15 बि आहिनि, माना मानी दावत हूंदी। यार मां अचां अलाए न अचां, का ख़बर न आहे। वॾी ॻाल्हि आहे यार राजा, तुंहिंजी काडनि ते असां अची कलाकु अॻे वेयूं, हाणे मां क़िस्म थी कई आहे हिन दादले भाउ जी काड त चई थो ॾिसां मां ईअं अचां। यार तूं मुंहिंजी ॻाल्हि त सम्झ न, मां बीमार थी पिया, मुंहिंजी तबियत ठीकु न आहे। डॉक्टर मूंखे चयो आहे त दावत जी मानी न खा, जंहिंमें तूं पैसा भरे, बाक़ी चए ख़ैरात जी मानी अचे, मुफ़्त में मानी मिले उहा खा। बसि बसि राजा, करें त घणी थो, पर हाणे छा कयूं यार, अलाए कहिड़ो डॉक्टर आहे इहो जेको चए थो पैसनि वारी शइ न खाओ, बाक़ी फ्री में खाओ। यार ईअं न करे राजा, असां थोरी ईंदा वेंदा आहियूं बाबा। मुंहिंजो भाउ हाणे छा सम्झंदो, तो पंधु कराए वठी आयो आहियां, त मुंहिंजो दोस्त आहे हुनखे दावत ॾियां वॾा मता करे थो, हिनखे मिड़े आदत आहे, ईंदो बाबा ईंदो, घबराए न तूं। यार ॾिसां आचर में 3 ॾींहं पिया आहिनि, पोइ टेम मिलियो त अचां, मता न अचां। यार बाक़ी इहो जिलानी हाल बि परी आहे, स्कूटर ते बि 50 रुपए तेल सड़ी वेंदो, पंधु ईंदुमि त मां थकी पवंदुमि, पोइ छा कयां। बसि ठीकु आहे, टेम मिलियो त ईंदुमि, तूं दिलजाए कर, गॾिया पिया आहियूं बाबा, अहिड़ी का ॻाल्हि ई न, नाराज़ न थींदा आहिनि। बसि राजा असां हलूं था, अदा ॾिठी हा कई त ईंदो ईंदो, ठीकु आहे बाबा जी महिरबानी, वॾी इज़त कए। हाय दावतां बि अची असांजे घाटे में लॻे थो, हुजे का ख़ैरात त हा कयूं न, वञूं हेॾे 1500 रुपया पाउंड लिखायूं, मानी त गॾु के मिलंदी, पर 1500 रुपया केरु भरे, मिड़े हाली हा कयूं।